बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अल्लाह जे नाले सां शुरू जेको निहायत मेहरबान रहमत वारो आहे। صاد वल्क़ुरआन ज़िक्र। सौद नसीहत वारे क़ुरआन जो कसम। बलिल्लज़ीन कफ़रू फ़ी इज़्ज़तिन व शिक़ाक़। बल्कि काफ़िर तकब्बुर ऐं मुखालफ़त में पयल आहिनि। कम अहलकना मिन क़ब्लिहिम मिन क़र्निन फ़नादौ वलात हीन मनास। असां इन्हनि खां पहिरियां केतिरियूं क़ौमूं हलाक कयूं त इहे पुकारण लॻा, हालांकि भॼण जो वक़्तु न हो। वअजिबू अन जाअहुम मुन्ज़िरुम मिनहुम वक़ालल काफ़िरून हाज़ा साहिरुन कज़्ज़ाब। ऐं इन्हनि खे हिन ॻाल्हि ते ताजुब थियो त इन्हनि वटि इन्हनि मां ई हिकु ड्रेजाड़ींदड़ रसूल तशरीफ़ खणी आयो, ऐं काफ़िरनि चयो ही जादूगर आहे, वॾो कूड़ो आहे। अजअलल आलिहत इलाहन वाहिदा इन्न हाज़ा लशैउन उजाब। छा उन घणनि ई ख़ुदानि खे हिकिड़ो ख़ुदा करे छॾियो? बेशक इहा ज़रूर वॾी अजीब ॻाल्हि आहे। वंतलक़ अलमलअ मिनहुम अन इम्शू वस्बिरू अला आलिहतिकुम इन्न हाज़ा लशैउन युराद। ऐं उन्हनि मां जेकी सरदार हुआ उहे ही चवंदे उथी हली पिया त ए इंसानो तव्हां बि हलिया वञो ऐं पंहिंजनि ख़ुदानि ते क़ाइमु रहो। बेशक हिन ॻाल्हि में इन जो को मतिलबु आहे। मा समिअना बिहाज़ा फ़िल मिल्लतिल आख़िरह इन हाज़ा इल्ला इख़्तिलाक़। असां इहा ॻाल्हि पोयनि दीन में बि न ॿुधी, इहा सिर्फ़ ख़ुदि ठाहियल कूड़ी ॻाल्हि आहे। अउंज़िल अलैहि ज़िक्र मिन बैनिना बल हुम फ़ी शक्किन मिन ज़िक्री बल लम्मा यज़ूक़ू अज़ाब। छा असांजे विच में इन ते क़ुरान लाथो वियो? बल्कि इहे मुंहिंजे किताब जे बारे में शक में आहिनि, बल्कि अञा इन्हनि मुंहिंजो अज़ाब नाहे चखियो। अम इंदहुम ख़ज़ाइनु रहमति रब्बिकल अज़ीज़िल वह्हाब। छा इन्हनि वटि तव्हांजे इज़्ज़त वारे घणो अताक़ फरमाइण वारे रब जी रहमत जा ख़ज़ाना आहिनि? अम लहुम मुल्कुस समावाति वल अर्दि वमा बैनहुमा फल्यर्तक़ू फिल अस्बाब। या छा इन्हनि जे लाइ आसमाननि ऐं ज़मीन ऐं जेको कुझु इन्हनि जे विच में आहे सभ जी बादशाही आहे? पोइ त इन्हनि खे घुर्जे त रस्सियुनि जे ज़रिए चढ़ी वञनि। जुंदुम मा हुनालिक महज़ूमुन मिनल अहज़ाब। ही लश्करनि मां हिकु ज़लील लश्कर आहे जंहिंखे हिते शिकस्त ॾिनी वेंदी। कज़्ज़बत क़ब्लहुम क़ौम नूह वआद वफ़िरऔन ज़ुल औताद। नूह जे क़ौम ऐं आद ऐं मैखुन वारो फ़िरऔन इन्हनि खां पहिरियां कूड़ो चई चुका आहिनि। वथमूद वक़ौम लूत वअस्हाबुल ऐकह उलाइकल अहज़ाब। ऐं समूद लूत जी क़ौम ऐं ऐका नाले झंग वारा इहे ई टोला आहिनि। इन कुल्लुन इल्ला कज़्ज़ब रुसुल फ़हक़्क़ इक़ाब। इन्हनि मां को अहिड़ो नाहे जंहिं रसूलनि खे कूड़ो न चयो हुजे, पोइ मुंहिंजो अज़ाब लाज़िम थी वियो। वमा यंज़ुरु हाउलाइ इल्ला सयहतन वाहिदतन मा लहा मिन फवाक़।
ऐं ये हिक रड़ जो ई इंतज़ार करे रहिया आहिनि जंहिंखे को फेरण वारो नाहे। وقالوا ربنا عجل لنا قطنا قبل يوم الحساب ऐं उन्हनि चयो ए असांजा रब असांजो हिस्सो असांखे हिसाब जे ॾींहं खां पहिरियां जल्दी ॾे। اصبر على ما يقولون واذكر عبدنا داود ذا الأيد إنه أواب तूं इन्हनि जे ॻाल्हियुनि ते सब्र कर ऐं असांजी नेमतुनि वारे बाने दाऊद खे यादि कर, बेशक उहो वॾो रुजू करण वारो आहे। إنا سخرنا الجبال معه يسبحن بالعشي والإشراق बेशक असां उन सां गॾु पहाड़ुनि खे ताबे करे छॾियो त इहे शाम ऐं सिज जे चमकण वक़्तु तस्बीह कनि। والطير محشورة كل له أواب ऐं जमा कयल पखी सभई उन जा फर्मा बरदार हुआ। وشددنا ملكه وآتيناه الحكمة وفصل الخطاب ऐं असां उन जी बादशाही खे मज़बूत कयो ऐं उन खे हिकमत ऐं हक़ ऐं बातिल में फ़र्क़ु करण वारो इल्मु अता फरमायो। وهل أتاك نبأ الخصم إذ تسوروا المحراب ऐं छा तो वटि इन्हनि दावेदार जी ख़बर आई जॾहिं उहे भित टपी मस्जिद में आया। إذ دخلوا على داود ففزع منهم قالوا لا تخف خصمان بغى بعضنا على بعض فاحكم بيننا بالحق ولا تشطط واهدنا إلى سواء الصراط जॾहिं इहे दाऊद वटि दाख़िल थिया त उहो इन्हनि खां घबराइजी वियो। उन्हनि अर्ज़ु कयो डिॼो न, असां ॿ टोला आहियूं, असां मां हिक ॿिए ते ज़्यादती कई आहे, सो असां में हक़ सां फ़ैसिलो फरमाए छॾ ऐं हक़ जे ख़िलाफ़ न कजां ऐं असांखे सिधी वाट ॿुधाए। إن هذا أخي له 99 نعجة ولي نعجة واحدة فقال أكفلنيها وعزني في الخطاب बेशक हीउ मुंहिंजो भाउ आहे, इन वटि 99 रिढूं आहिनि ऐं मूं वटि हिकु रिढ आहे। हाणे इहो चए थो त इहा बि मुंहिंजे हवाले करे छॾ ऐं उन हिन ॻाल्हि में मूं ते ज़ोर विधो आहे। قال لقد ظلمك بسؤال نعجتك إلى نعاجه وإن كثيرا من الخلطاء ليبغي بعضهم على بعض إلا الذين آمنوا وعملوا الصالحات وقليل ما هم وظن داود أنما فتناه فاستغفر ربه وخر راكعا وأناب दाऊद फरमायो बेशक तुंहिंजी रिढ खे पंहिंजी रिढुनि सां मिलाइण जो सवाल करे इन तो ते ज़्यादती कई आहे ऐं बेशक अक्सर भाईवार हिक ॿिए ते ज़्यादती कंदा आहिनि, पर ईमान वारा ऐं चङा कम करण वारा ज़्यादती नाहिनि कंदा ऐं इहे तमामु थोरा आहिनि। ऐं दाऊद सम्झी वियो त असां त सिर्फ़ इन खे आज़मायो हो त उन पंहिंजे रब खां माफ़ी घुरी ऐं सजदे में किरी पियो ऐं रुजू कयई। فغفرنا له ذلك وإن له عندنا لزلفى وحسن مآب सो असां उन खे इहो माफ़ करे छॾियो ऐं बेशक उन जे लाइ असांजी बारगाह में ज़रूर कुर्ब ऐं चङो ठिकाणो आहे। يا داود إنا جعلناك خليفة في الأرض فاحكم بين الناس بالحق
فاحكم بين الناس بالحق ولا تتبع الهوى فيضلك عن سبيل الله إن الذين يضلون عن سبيل الله لهم عذاب شديد بما نسوا يوم الحساب. ए दाऊद, बेशक असां तोखे ज़मीन में पंहिंजो नाइब कयो त माण्हुनि में हक़ जे मुताबिक़ फ़ैसिलो कर ऐं नफ़्स जी ख़्वाहिश जे पुठियां न हलजां, न त इहा तोखे अल्लाह जी राह खां भटकाए छॾींदी. बेशक जेकी अल्लाह जी राह खां भटकंदा आहिनि उन्हनि जे लाइ सख़्त अज़ाब आहे, इन करे जो इन्हनि हिसाब जे ॾींहं खे विसारे छॾियो आहे. وما خلقنا السماء والأرض وما بينهما باطلا ذلك ظن الذين كفروا فويل للذين كفروا من النار. ऐं असां आसमान ऐं ज़मीन ऐं जेको कुझु इन्हनि जे विच में आहे बेकार पैदा नाहे कयो. इहो बेकार पैदा करण जो ख़्याल काफ़िरनि जो गुमान आहे, सो काफ़िरनि जे लाइ बाहि जी ख़राबी आहे. أم نجعل الذين آمنوا وعملوا الصالحات كالمفسدين في الأرض أم نجعل المتقين كالفجار. छा असां ईमान आणण वारनि ऐं चङा अमल करण वारनि खे ज़मीन में फ़साद पखेरींदड़ वांगुरु करे छॾींदासीं, या असां परहेज़गारनि खे नाफ़रमाननि जहिड़ो करे छॾींदासीं. كتاب أنزلناه إليك مبارك ليدبروا آياته وليتذكر أولو الألباب. ही क़ुर्आन हिकु बरकत वारो किताब आहे जेको असां तुंहिंजी तरफ़ नाज़िल कयो आहे त जीअं माण्हू इन जी आयतुनि में गौर ऐं फ़िक्र कनि ऐं अक़लमंद नसीहत हासिल कनि. ووهبنا لداود سليمان نعم العبد إنه أواب. ऐं असां दाऊद खे सुलेमान अता कयो, उहो कहिड़ो न चङो मानो आहे, बेशक उहो रुजू करण वारो आहे. إذ عرض عليه بالعشي الصافنات الجياد. जॾहिं उन जे साम्हूं शाम जे वक़्तु अहिड़ा घोड़ा पेश कया विया जेके टिनि पेरनि ते बीठल ऐं चौथे सुंभ जो किनारो ज़मीन ते लॻायल हुआ, तमाम तेज़ डोड़ण वारा हुआ. فقال إني أحببت حب الخير عن ذكر ربي حتى توارت بالحجاب. पोइ सुलेमान चयो, मूंखे पंहिंजे रब जी यादि जे लाइ हिननि घोड़नि जी मोहबत पसंदि आई आहे. पोइ इन्हनि खे हलाइण जो हुकुम ॾिनाई एसि ताईं जो उहे नज़र खां पर्दे में लिकी विया. ردوها علي فطفق مسحا بالسوق والأعناق. पोइ हुकुम ॾिनाई त इन्हनि खे मूं वटि वापसि आणियो. पोइ उन्हनि जे पिनियुनि ऐं गिचुनि ते हथ फेरण लॻो. ولقد فتنا سليمان وألقينا على كرسيه جسدا ثم أناب. ऐं बेशक असां सुलेमान खे आज़मायो ऐं उन जे तख़्त ते हिकु बेसाह बदन रखी छॾियो. पोइ उन रुजू कयो. قال رب اغفر لي وهب لي ملكا لا ينبغي لأحد من بعدي إنك أنت الوهاب. अर्ज़ कयाई, ए मुंहिंजा रब, मूंखे बख़्शे छॾ ऐं मूंखे अहिड़ी बादशाही अता फ़रमाए जेका मूंखां पोइ कंहिंखे लाइक़ न हुजे. बेशक तूं ई घणो अता फ़रमाइण वारो आहीं. فسخرنا له الريح تجري بأمره رخاء حيث أصاب. पोइ असां हवा सुलेमान जे ताबे करे छॾी
जो उन जे हुकुम सां नरम नरम हलंदी हुई जिते उहो पहुचणु चाहींदो हो। والشياطين كل بناء وغواص ऐं हर तामीरी कम कंदड़ ऐं टुबी लॻाईंदड़ जिन खे وآخرين مقرنين في الأصفاد ऐं ॿियनि हथ कड़ियुनि में जकड़ियल जिन्हनि खे सुलेमान जे ताबे करे छॾियो। هذا عطاؤنا فامنن أو أمسك بغير حساب हीउ असांजी अता आहे त तूं अहसान कर या न कर, तो ते को हिसाब नाहे। وإن له عندنا لزلفى وحسن مآب ऐं बेशक उन जे लाइ असांजी बारगाह में ज़रूर कुर्ब ऐं चङो ठिकाणो आहे। واذكر عبدنا أيوب إذ نادى ربه أني مسني الشيطان بنصب وعذاب ऐं असांजे बाने अयूब खे यादि कर जॾहिं उन पंहिंजे रब खे पुकारियो त मूंखे शैतान तकलीफ़ ऐं ईज़ा पहुचायो आहे। اركض برجلك هذا مغتسل بارد وشراب असां फरमायो ज़मीन ते पंहिंजो पेर हण, ही गुस्ल ऐं पीअण जे लाइ पाणी जो थधो चश्मो आहे। ووهبنا له أهله ومثلهم معهم رحمة منا وذكرى لأولي الألباب ऐं असां पंहिंजी रहमत करण ऐं अक़लमंदनि जे लाइ नसीहत जे लाइ इन खे उन जा घर वारा ऐं उन जेतिरो अञा वधीक अता फरमायो। وخذ بيدك ضغثا فاضرب به ولا تحنث إنا وجدناه صابرا نعم العبد إنه أواب ऐं फरमायोसीं पंहिंजे हथ में हिकु बुहारो खण, इन खे हण ऐं कसम न टोड़, बेशक असां उन खे सब्र करण वारो लधो, उहो कहिड़ो न चङो बानो आहे, बेशक उहो घणो रुजू करण वारो आहे। واذكر عبادنا إبراهيم وإسحاق ويعقوب أولي الأيدي والأبصار ऐं असांजे बाननि इब्राहिम ऐं इसहाक ऐं याकूब खे यादि कर जेकी कुव्वत वारा ऐं बसीरत वारा हुआ। إنا أخلصناهم بخالصة ذكر الدار बेशक असां इन्हनि खे हिकु ख़ासि ॻाल्हि सां चूंडे वरितो, इहा उन आख़िरत जे घर जी यादि आहे। وإنهم عندنا لمن المصطفين الأخيار ऐं बेशक इहे असांजे वेझो बहितरीन चूंडियल बाननि मां आहिनि। واذكر إسماعيل واليسع وذا الكفل وكل من الأخيار ऐं इस्माईल ऐं यसा ऐं ज़ुल्किफ़िल खे यादि कर, ऐं सभई भला माण्हू आहिनि। هذا ذكر وإن للمتقين لحسن مآب हीअ नसीहत आहे ऐं बेशक परहेज़गारनि जे लाइ चङो ठिकाणो आहे। جنات عدن مفتحة لهم الأبواب रहाइश या बाग आहिनि जिन जा सभु दरवाज़ा इन्हनि जे लाइ खुलियल आहिनि। متكئين فيها يدعون فيها بفاكهة كثيرة وشراب इन्हनि में टेक लॻायल हूंदा, इन्हनि बागनि में इहे खोड़ मेवा ऐं पीअण जूं शयूं घुरंदा। وعندهم قاصرات الطرف أتراب ऐं इन्हनि वटि अहिड़ियूं बीबियूं हूंदियूं जेके मुड़ुस खां सवाइ कंहिं ॿिए जी तरफ़ अखि नथियूं खणनि। هذا ما توعدون ليوم الحساب जेकी हिकु जेतिरियूं हूंदियूं
ही उहो आहे जंहिंजो तव्हां खां हिसाब जे ॾींहं जे लाइ वाइदो कयो थो वञे إن هذا لرزقنا ما له من نفاد बेशक इहो असांजो रिज़्क़ आहे उन जे लाइ कॾहिं ख़तम थियण न आहे هذا وإن للطاغين لشر مآب नेकनि जे लाइ त इहो आहे ऐं बेशक सरकशी करण वारनि जे लाइ बुरो ठिकाणो आहे جهنم يصلونها فبئس المهاد जहन्नम आहे जंहिं में दाख़िल थींदा पोइ उहो कहिड़ो न बुरो विछाणो आहे هذا فليذوقوه حميم وغساق उहो टहकंदड़ पाणी ऐं पोइ आहे पोइ जहन्नमी उनखे चखिन وآخر من شكله أزواج ऐं इन ई तरह जा ॿिया मुख़्तलिफ़ क़िस्मनि जा अज़ाब हूंदा هذا فوج مقتحم معكم لا مرحبا بهم إنهم صالوا النار ही हिकु ॿी फ़ौज आहे जेका तव्हां सां गॾु दॿजती पई वञे इनखे का ख़ुशि आमदीद नाहे बेशक इहे बाहि में दाख़िल थी रहिया आहिनि قالوا بل أنتم لا مرحبا بكم أنتم قدمتموه لنا فبئس القرار पैरोकार चवंदा बल्कि तव्हांखे का ख़ुशि आमदीद नाहे तव्हां ई उहा मुसीबत असांजे अॻियां आंदी आहे पोइ कहिड़ो न बुरो ठिकाणो आहे قالوا ربنا من قدم لنا هذا فزده عذابا ضعفا في النار वरी पैरोकार चवंदा ए असांजा रब जंहिं इहा मुसीबत असांजे आॾो आंदी उनखे बाहि में ॿीणो अज़ाब वधाए وقالوا ما لنا لا نرى رجالا كنا نعدهم من الأشرار ऐं चवंदा असांखे छा थियो जो असां उन्हनि मर्दनि खे नाहियूं ॾिसी रहिया जिन खे असां बुरो शुमार कंदा हुआसूं اتخذناهم سخريا أم زاغت عنهم الأبصار छा असां इन्हनि खे ईअं ई खिल भोग बणाए वरितो हो या अखियूं इन्हनि खां फिरी वयूं हुयूं إن ذلك لحق تخاصم أهل النار बेशक उहो दोज़खियुनि जो पाण में झगड़ो करणु ज़रूर हक़ आहे قل إنما أنا منذر وما من إله إلا الله الواحد القهار अव्हां फरमायो मां सिर्फ़ डिॼाइण वारो आहियां ऐं को मअबूद नाहे पर हिकु अल्लाह जेको सभिनी ते ग़ालिब आहे رب السماوات والأرض وما بينهما العزيز الغفار उहो आसमाननि ऐं ज़मीन जो ऐं जेको कुझु इन्हनि जे विच में आहे सभिनी जो मालिक आहे इज़त वारो वॾो बख़्शिश वारो आहे قل هو نبأ عظيم अव्हां फरमायो इहा हिकु वॾी ख़बर आहे أنتم عنه معرضون तव्हां इन खां मुंहुं फेरियल आहियो ما كان لي من علم بالملأ الأعلى إذ يختصمون मूंखे आलमे बाला जी का ख़बर न हुई जॾहिं इहे बहस करे रहिया हुआ إن يوحى إلي إلا أنما أنا نذير مبين मूंखे त इहा ई वही थिए थी त मां वाज़े डिॼाइण वारो ई आहियां إذ قال ربك للملائكة إني خالق بشرا من طين जॾहिं तुंहिंजे रब मलाइकनि खे फरमायो
त मां मिटीअ मां इंसान बणाइण वारो आहियां। فإذا سويته ونفخت فيه من روحي فقعوا له ساجدين सो जॾहिं मां उन खे बराबरि ठाहे वठां ऐं उन में पंहिंजो ख़ासि रूह फूकियां त तव्हां उन जे लाइ सजदे में हलिया वञिजो। فسجد الملائكة كلهم أجمعون पोइ सभिनी मलाइकनि गॾिजी सजदो कयो إلا إبليس استكبر وكان من الكافرين सिवाइ इब्लीस जे उन तकब्बुर कयो ऐं उहो काफ़िरनि मां थी वियो। قال يا إبليس ما منعك أن تسجد لما خلقت بيدي أستكبرت أم كنت من العالين अल्लाह फरमायो, ऐ इब्लीस, तोखे कहिड़ी शइ रोकियो जो तो उन खे सजदो न कयो जंहिंखे मूं पंहिंजे हथनि सां ठाहियो? छा तो तकबर कयो आहे या तूं हुई मगरूरनि मां? قال أنا خير منه خلقتني من نار وخلقته من طين उन चयो, मां इन खां बहितर आहियां, तो मूंखे बाहि मां पैदा कयो ऐं इन खे मिटीअ मां पैदा कयो। قال فاخرج منها فإنك رجيم अल्लाह फरमायो त जन्नत मां निकिरी वञ, जो बेशक तूं तड़ियल आहीं। وإن عليك لعنتي إلى يوم الدين ऐं बेशक क़यामत ताईं तो ते मुंहिंजी लानत आहे। قال रब فأنظرني إلى يوم يبعثون उन चयो, ए मुंहिंजा रब, जेकॾहिं ईअं ई आहे त मूंखे माण्हुनि जे उथारे वेंदड़ ॾींहं ताईं मोहलत ॾे। قال فإنك من المنظرين अल्लाह फरमायो, पोइ बेशक तूं मोहलत वारनि मां आहीं, إلى يوم الوقت المعلوم मुक़रर वक़्त जे ॾींहं ताईं। قال فبعزتك لأغوينهم أجمعين उन चयो, तुंहिंजी इज़त जो कसम, ज़रूर मां इन्हनि सभिनी खे गुमराह करे छॾींदुसि إلا عبادك منهم المخلصين पर जेकी इन्हनि में तुंहिंजा चूंडियल बाना आहिनि। قال فالحق والحق أقول अल्लाह फरमायो, पोइ हक़ मुंहिंजे तरफ़ खां ई थींदो आहे ऐं मां हक़ ई फरमाईंदो आहियां। لأملأن جهنم منك ومن من تبعك منهم أجمعين बेशक मां ज़रूर जहन्नम भरे छॾींदुसि तोसां ऐं उन्हनि सभिनी सां जेकी तुंहिंजी पैरवी करण वारा आहिनि। قل ما أسألكم عليه من أجر وما أنا من المتكلفين अवां फरमायो, मां उन ते तव्हां खां का उजरत नथो घुरां ऐं मां कूड़ ठाहिण वारनि मां न आहियां। إن هو إلا ذكر للعالمين इहो त सॼे जहान वारनि जे लाइ नसीहत ई आहे। ولتعلمن نبأه بعد حين ऐं ज़रूर हिकु वक़्त खां पोइ तव्हां हिन जी ख़बर ॼाणे वेंदो।